घमंड तारा ये बात के बा कि तूफान के तू लाइव में जुड़ल बड़ा, ठीक नु। ये हमारा घमंड नहीं खे। चिराग पासवान के ऊपर गाना गाओ भैया डीजे में, तो ये बात अभी फिलहाल हम इंस्टा पर कहते रहनी है। ये बात भाई हमारा लिखले बने कि का थोड़ा सा आगे गए आप तो आपके अंदर तो घमंड हो गए। छा जा बिहार में, प्रणाम बा भैया जी। 49-50 लोग लाइव में जुड़ल बने। आ जे भी लाइव में जुड़ल बा हम एगो बात पूछल चाहतनी कि घमंड कहाला का। घमंड ओकरे कहल जाला नु कि और समय पर अगर काम हम ना कैनी, समय पर फोन ना उठैनी, माने कुकुर के जैसन कि जैसे कि तर दे जैसे ही मालिक कहले तो द्वार पर पहुँच ना हिलावे तो ओकरा के कहल जाला कि घमंड हो गइल बा। ये नु घमंड एकरे कहल जाला नु। तो भाई एगो बात बताओ तनी कि तूफान के अंदर कोनो घमंड नहीं कि अगर तूफान के अंदर घमंड रही तो 5-5 गो मार्केट में नंबर ना छोड़ते कि 5 हर जगह पर ओरा बातचीत करके और ओरा बात करी। भोजपुरी में एगो तूफाने ऐसा लड़का बाटे कि अपन पर्सनल नंबर तक ले मार्केट में डाल देले बा, जौन कि तू आज तर दे फोन वाला कही के कहत रहे कि भैया तर दे एगो हमार जन्मदिन बा तनी बोल के विदा कर दो, ठीक नु, गुलाम के तरह। जाहिर सा बात बा कलाकार